ए मालकिन कुछ लिए महाराज साँझ के समय हो गई हम अपना घरे चली जानली का लेके आई का लेबो अपना हाथ से न पा भर आसिर जौने जोरी आटी तौने रउआ दे दी चेहरा देखला से तो रउआ इतना मासूम लागत है न कि पूछबे का मत दई हमरा कुछ बुझाते नहीं है खुदे हमरा अंजा कुछ घर में होइए नहीं है ना साग सब्जी बाटे हम तो खुदे भूखले पियासा ले जुकिए बैठल बानी का महाराज रउआ हमरे से गोल गुजरल बानी का अब का बताई अपन दुख है आपसे रउआ से तो हम ही ठीक बानी एगो काम करी न हमरो के एगो कटोरा दई अपनी संगे लिया चनी हम मांगब खाई बनिए रहम ए महाराज बड़ा रिक्स बा तनी मनी गाड़ी सुने के मिलता जौने दुआरी जा तनी नु सोच ले कि इतना छिल छिल के सरवा गरिया दे तो सन एकदम शर्म के मारे कुछ बोला तो नहीं के ना कुछ कहल जाता रउआ कहा जनम यहू काम में बड़ा भार बा अब जौने के ना गरिए कि तौनो सरवा गाड़ी दे के चल जियो सो लेकिन चाह के कुछ भी ना करे के पड़ी ओ तो सही है बा लेकिन कुछ देखी अगर कुछ दे ना पाई न तो ली दिन भर के मगले बनी पा भरवली बनाई बा खाई बा पर एहू तरह टाइम पास कर धरी है नहीं तू अपना खातिर मान ला दिन भर एक घामे बतासे में मांग के लेके अइला अब उ हम ही ले लेब तो तोरा दिन भर खटले का फायदा देखी आज के जतरे खराब रहल यही से इतने भेटाइल ई म जानी कि साफा हमारा घर में खोरकिए नहीं के खोले बिना मरत तनी घर में अनाज के एकदम ठेला ठेल लागल बाटे खाए के कमी नहीं खे तब काहे मांगत रहो महाराज देखी ई सब काम ह मजदूर अपन मजदूरी कल छोड़ दी तो फिर शॉर्टेज ना पड़े लगी अब हम भीखे मांगल छोड़ के साफा घरे बैठ जाई तो वो धइल को खत्म हो जाई फिर पता चले कि उपास से सूते के पड़ी अब का बताई तोरा से का बताए के बा मरद नकामा बका काम धाम ना करला का है काम धंधा तो बढ़िया सरकारी नौकरी करे न सरकारी नौकरी आ पैसा रुपया कौनो उनका भी कमी नहीं खे जानतनी पहले से हमनी के बतियावत रही जा फोन पर आ फिर शादी बियाह क के लेके आई न तो हमार घर वाला इनका घर वाला ना मानत रहस अब इनका घरे हम भाग के इनका संगे चली आईनी हाँ? तो हम का जननी कि हम सब कुछ छोड़ के इनका संगे जाते तो एक दिन हमरे के छोड़ दी हाँ अच्छा मरद मतलब कि छोड़ देले बना छोड़ देले बा न हम मान ले कि अगर हम घर छोड़ के एजुके से जातो बानी तो अब बाप माई हमरा के राखी ना रउआ बड़ा ना इंसाफी कोइले बनी तो के इंसाफ करी रउआ साथे एगो ऐसे देवर ना करे बा के चाहिए एगो देवर बना के उहे घर के हमर खर्चा उर्चा चलावे ना अपने के संगे रही ना एगो बात कही हम यही तरह सरवा बाढ़ महंगा बनी लेकिन धन के कमी नहीं खेर हमरे से बियाह करी ना एकदम ऐश आराम की जिंदगी बिताई ई का कहत रहो बैठ के रउआ खाई ई मर जाई ना देखी भले हम भिखारी बनी लेकिन सरवा मजदूरा दिन भर में 200 कमात है ना हम ऐसा आदमी बनी कि दिन भर में कहे 500 कहे 2000 कहे 1500 कहे 3000 इतना कमा लेने सोच ली रउआ अब देख शादी करे के तो करिए लेबे लेकिन एगो हमार देवर बना बेचारा हमरे पर मतलब हम ही उनके बना खियावे नी कुल करे नी आ हमारे खातिर 2 रुपया कमा के लेके आए ना हमारे खातिर कहता ना कि हम बियाह ना करब तोहरा खातिर न तिवाई तो तोरा से लड़ाई झगड़ा करी अब उनके छोड़ के हम कहाँ जा सकी ना हाँ तो यही तरह आधा पेट खाई आ जिंदगी बिताई रउआ चल तड़े अपना घर छोड़ी हटाई के कुछ कह होई ठीक कहता बियाह कर लेब तो हम सुख शांति से बढ़िया से न रहबू कहिए देतनी वो देवरा का पानी काले लेबे तो खाली बियाह कहिए ले अपन परिवार के संग खुश रही जिंदगी तो हमार न छंड हुई हमरा बात कुछ असर पड़ताटे ए सुन तड़ा हां बोली बोली महाराज कहीं का कहनी ठीक बता से बियाह करे के तैयार बनी पाका देखी रोबा के कुछ के कमी ना करब हम जान से भी बढ़ के जानब हाँ लेकिन रोबो उतने जाने के पड़ी देख एक जना खातिर तो दुनिया सब कुछ छोड़ के इनका भी नहीं हमरा के छोड़ दिया ना अब तोहरी खातिर ये परिवार के छोड़ के जाता नहीं अब तू हमरा के फिर मत छोड़ दी ए हम ऐसा आदमी ना है जे एक बार जेकर साथ दी ना तो जल्दी छोड़े के नाम ना ली ना जल्दी ससुर अपना से भग ना तब हम छोड़म ना हमारा में यह खूबी है चल चले के तैयार बनी लेकिन कोई देखी तो का कही ए महाराज का कही